खोद दे रे डेमचुल, मैं ही तीर ला खनत हंव। ले बे बिंदुल, ट्रैक्टर में डालत जा, एदे भरा गे। सुरुक, सुरुक। कइसे ओ बहू, अइसने कोनो चाय बनाथे? न सीठ न मीठ, कम से कम शक्कर चाय पत्ती ला तो ज्यादा डाल देतेस। डौकी, ए डौकी, कहाँ खुसरे हस वो? का होगे मोर राजा, काबर बिहनिया ले कुकुर जइसे चिल्लात हस? वाह रे सारा डौकी, मोला कुकुर जइसे चिल्लाथे कहिथस वो। त का काम हे तेला बताबे, अपन तो बिहनिया ले कहानी काला ले ले। त सारा डौकी, बिहनिया ले तरिया कती घलो नइ जाहूं का वो? ही ही, तें चीची करे बर गे रहेस का जी? देखत हस, देखत हस ये बहू ला, मोर बेटा से कइसे बात करत हे तेला? कुछ लाज शरम घलो नइ हे दादा। अरे झकाड़ो, चाय पानी देबे कि नइ देस वो मोला? हाँ? अरे बइठ ना मोर राजा, तोर बर चाय पानी लेके आवत हंव। हाँ? अरे झन पीबे, झन पीबे चाय ला रे। हाँ? तोर डौकी ह चाय में न शक्कर डाले हे न चाय पत्ती। सोझे गरम पानी ला ला के दे हे बेटा। नहीं ओ दाई, मोर डौकी ला एक नंबर चाय बनाए बर आथे। ए लेवा जी, चाहा। अरे वाह डौकी, बने गरम हे वो तोर चाय हा। सुरुक, सुरुक। वाह रे सारा डौकी, ए का गरम पानी पियात हस वो? ए कोनो चाय? हे भगवान, कहाँ कहाँ ए टूरी ला मोर बेटा बर बिहाव करे हंव रे, मोर तो करम फूट गे दादा। एक कन चाय घलो ला बने नइ बनाए आय। अउ कइसे बनाहूं? घर में शक्कर चाय पत्ती रही तभे तो बनाहूं। अच्छा, त कइसे ओ बहू, घर में शक्कर चाय पत्ती नइ हे का? हाँ, तोर बेटा तो कमा के भरे हे ना शक्कर चाय पत्ती ला। हाँ? जात हंव मैं भीतरी कोती। त कइसे रे बेटा, खेती किसानी के दिन आ गे हे? हाँ? हाँ, बता ना दाई, का काम हे तेला वो? अरे, वो घुरुवा के खातू ला ट्रैक्टर में भरवा के खेत में नइ फेंकवा देतेस रे? कइसे कहिथस वो दाई, मैं कइसे फेंक डरहूं एक ट्रैक्टर खातू ला? अरे, तेहा अकेल्ला थोना करबे रे बेटा, दू चार झन बनिहार कर ले। ठीक हे दाई, मैं बनिहार खोज के आवत हंव। कुछ भी बोल भाई, कल करिया घर के छट्ठी में मजा आ गे यार। वाह रे साले हो, साले सबो दारू ला अकेल्ला अकेल्ला पी ले हो अउ मजा आ गे कहत हो बे। वाह रे साले छुछुआहा, पिए के बेर होइस त कहाँ छुछुआत रहेस, अउ अभी मोला कहत हस बे। मस्त दू पेटी दारू लारिस भाई करिया के फूफा हा। अउ तैं तो जानतेच हस हमर जइसे हदरहा मन ला। वाह रे साले हदरहा हो, मोर बर तो आधा माधा बचातेव। हाँ? अबे बचाए तो रहेंव तोर बर आधा, कइसे नइ पाएस का तेहा? वाह रे साले, झूठ बोलथस बे। इहाँ सब्बो दारू सिरा गे रिहिस हे, अउ मोर बर आधा बचाए हंव कहिथस बे। अबे मैं तो बचाए रहेंव तोर बर आधा, पता नहीं ओ कलुआ टूरा पी दिस लगथे यार। हाँ? कहाँ हे ओ साले कलुआ रे? आज तो ओला छोड़ंव नहीं, साले ह मोर दारू ल खतम करिस, आज तो ओकर चड्डी चिरात ले मारहूं साले ला। वाह बेटा, अउ तहां करिया करा रोज पीथस, तेखर काय बे? अरे पंचू, तोला एक चीज बताओं का बे? हाँ? वो कल मैं दारू पिए के समय छुछुआत थोना रहेंव। हाँ? ओतना समय समधिन मन मोला बुला ले रिहिस, त ओखरे संग मैं बिजी हो गेंव। अरे ददा रे, का बात हे भिंदोल भाई? त कोनो समधिन ह नंबर दिस रे तोला? तबे वो चश्मा वाली समधिन रहिस ना एक झन। हाँ, हाँ, उही समधिन ह नंबर दिस हे। अउ आज रात के फोन करे बर बोले हे। अरे ददा रे, त महूं ले एक कन बात कराबे कि नइ करास रे समधिन मन करा? वाह रे साले, दारू पिए के समय मोला भुला गे रहेस, अउ अभी समधिन मन करा बात करा कहत हस बे। एक झापड़ दुहूं ना अभी, त इही तीर चिरक देबे साले। ले ना बे, तोला मउहाटी पिलाहूं, त टेंशन काबर लेथस? एक बार मोला समधिन मन से बात करा दे। हाँ? अरे का होगे बे डेमचुल, अउ उदास कइसे दिखत हस रे? अरे का बताओं पंचू भाई, मोर दाई ह ना बनिहार खोजे बर भेजे हे। हाँ? लेकिन पूरा गांव खोज डरेंव, एक झन बनिहार का, एक ठन कुकुर घलो नइ दिखिस भाई। अबे, तोला का काम कराना हे, जेकर बर बनिहार खोजत हस? तैं तो जानतेच हस, खेती किसानी के दिन आ गे हे। हाँ? त उही सेती खेत म खातू फेंके बर बनिहार खोजत रहेंव बे। अरे बनिहार के टेंशन काबर लेथस तैं हा? तोला खातू कचरा फेंकवाना हे ना, ओखर बर तो हमन काफी हन। वइसे भी हमन आड़ी काड़ी तो करन नहीं, दिन भर इही कोती छुछुआत रहिथन। अरे वाह भिंदोल भाई, तुमन करहा का रे मोर काम ला? तोर काम ला करे बर तो कर देबो, लेकिन रोजी कतना देबे तेन ला तो बता। अरे 150 रुपया रोजी चलत हे ना रे सबो कती, ओतके कन तुहू मन ले लेहा। वाह रे साले, एक तो तोर इमरजेंसी में काम आवत हन अउ 150 रुपया दुहूं कहिथस बे। तेहा कम से कम 300 रुपया रोजी अउ एक पौवा दारू देबे तभे जाबो। कइसे बे भिंदोल, सही कहत हों ना? हाँ? अरे हाँ हाँ, बिल्कुल, एकदम सही कहेस तेहा पंचू भाई। वाह रे सारा हो, मोर मजबूरी के फायदा उठात हव, शरम नइ आय तुमन ला बे? 200 रुपया दुहूं अउ एक पौवा दारू, वो भी इंग्लिश के। चुपे चाप चला इतने में। अरे वाह, इंग्लिश के, तब तो मैं जरूर जाहूं भाई। ले ले, इंग्लिश के देबे त तो महूं चल दूहूं साले ला। वइसे बहुत दिन के बाद पीहूं इंग्लिश के। अबे तुमन सीधा हमर घुरुवा कती चला, मैं जउहां टोकना धर के उही कती आवत हंव। दाई, दाई, बनिहार मिल गे वो। हाँ, ले रखत हों बहिनी, मोर बेटा आगे तइसे लागत हे। अरे बनिहार मिल गे का? ले जावा आई, मस्त ट्रैक्टर में भर के खेत में उलद के आहा। हाँ? अउ सुन रे टूरा, ए बहू ल ले जा, कुछु आड़ी काड़ी करे नहीं, अउ दिन भर घर में घुसरे रहिथे। जकाड़ो, ए जकाड़ो, चल वो, खेत जाना हे। का केहेस, खेत जाना हे? हाँ, चल जल्दी, ट्रैक्टर में खातू ल भरे ल पड़ही। अब बाबा, मोला तो नहीं आय ट्रैक्टर में भरे बर। अरे तेहा चल तो, मैं सिखाहूँ ना तोला। हाँ, हाँ, ले चलो, देरी होवत हे। वाह रे जकाड़ो, बड़ा देरी होवत हे कहत हस, अउ झउहा टुकना तोर बाप धरही। अरे धरत हों ना मोर राजा, तेहा नाराज काबर होवत हस? ए दे, सब झउहा रापा मन धरा गे। आन दे, आन दे, एक कन अउ पीछू, एक कन अउ पीछू। अबे थोड़ा जेवनी लेबे, जेवनी लेबे, साले कहाँ बोज देबे बे? मस्त आथे, आन दे, आन दे, आ रे ट्रैक्टर, आ, आ, आ। अरे जोजवा कतर के, ओह तोर गाय बइला नो हरे, ओह ट्रैक्टर हरे ट्रैक्टर। अरे भागो, भागो जकाड़ो पीछू कती ले। अब बाबा, यहू रोगहा ट्रैक्टर वाले के आँखी फूट गे का? सौघे डौकी लोग नहीं दिखत हे दादा, मोरे ऊपर पेला आदमी लगत हे। वाह रे सारा डौकी, तेहा तो पीछू म हस वो, ओला ओह कइसे देखही? भाग जल्दी पीछू कोती ले, नहीं तो तोरे ऊपर पेला दिही। तहाँ ले धर डरबे कांदा ला। अउ आन दे ट्रैक्टर ला, अउ आन दे पीछू, अउ आन दे। कइसे गा, बने लग गे ना ट्रैक्टर हा? हाँ, हाँ, मस्त जगह लगाए हस तेहा। लेवा, लेवा, जल्दी भरा, तुहर ला उलद के मोला दूसरा खेत में जाना हे। हाँ? अउ कइसे गा डौका, बनिहार तो मिल गे कहत रहेस, कहाँ हे तोर बनिहार मन? यहू साले भिंदोल अउ पंचू, कहाँ रुक गे रे? साले मन ला अतना दारू के लालच दिए हों, तभो ले नहीं सारा मन हा। अबे ड्राइवर, सुन तो रे। हाँ? अरे का होगे बता गा, का काम हे तोला? अबे हमर बनिहार मन नहीं आए, त ए खातू ला भरे लागबे का? का केहेस? तोर बनिहार मन नहीं आए? तोर बनिहार मन नहीं आए त तोर गलती हे। बड़ा मोला भरे बर कहत हे, जल्दी भर, नहीं तो ये ट्रैक्टर ला लेग जाहूँ मैं। वाह रे साले हो, ओतका बेर के बुलाए रहे हों, अउ अभी आवत हो बे। अबे तोर घुरवा के रास्ता ला भुला गे रहेन ना बे, तेरे से थोरक देरी होगे। हे, हे, देख तो, ये साले कामचोर वाला बनिहार बना हे ये हा। साले कामचोर हो, चला जल्दी चालू करा बे। खुद दे रे डेमचुल, मैं ही तीर ला खनत हों। हाँ? ले बे भिंदोल, ट्रैक्टर में डालत जा, एदे भरा गे। तहूँ वो सारा डौकी, ए खातू ला ट्रैक्टर में डाले ल छोड़ के बोकबाय देखत हस? लेगत तो हाँ, फूट गे का तोर आँखी हा? अब, अब, एतका कन कोन भरे कहिस बे तुमन ला? साले हो, ट्रैक्टर ला ट्रैक्टर जइसे भरा ना, डंपर जइसे काबर भरत हो? हाँ? कइसे बे ट्रैक्टर वाला, काबर चिल्लावत हस? पइसा तो तें पूरा लेबे ना, त पूरा नहीं त का आधा भरबो? अबे, ट्रैक्टर ओवरलोड हो जही अउ खींचे नहीं सकही त मोला मत कहिबे, बता दे हों। ये दे, ले डेमचुल भाई, तोर ट्रैक्टर ह भरा गे। ले, चालू कर बे ट्रैक्टर वाला, ट्रैक्टर ला सीधा खेत कोती लेग। चलो, चलो, जेन ला खेत जाना हे, ट्रैक्टर में बैठ जाओ। तैं वो जकाड़ो, इही तीर रहिबे, तब तक हमन ट्रैक्टर ला उलद के आवत हन। चल रे ट्रैक्टर वाला, चालू कर। बस ये दे चालू होगे कहिबे। ठक, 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 ठक। कइसे बे ट्रैक्टर वाला, चालू कइसे नहीं होथे तोर ट्रैक्टर हा? कोन जन का होगे गा, चालू नहीं होथे साले ट्रैक्टर हा। ठक, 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 ठक। ठक, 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 ठक। ए, चालू होगे, चालू होगे रे। ठक, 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 ठक। DJ Nikku.